दोस्तों ड्रामा सीरियल पंजाबेरी जी नई अपडेट सां गॾु हाज़िर थियो आहियां। पंजाबेरी हिकु शाहकार यानी हिकु मेगा सोप सीरियल जेको ड्रामो अची रहियो आहे इन जी ही हिकु बहितरीन मिसाल पेश कई पई वञे। दोस्तों मां ॿुधाईंदो हलां त सिंध टीवी ते काफ़ी सालनि खां वठी हर हिकु ड्रामो कामयाबु थिए पियो ऐं जेका कुझु ॿिनि चैनलनि ते आहिनि उहे ड्रामा कामयाबु नथा थियनि ऐं सिंध टीवी वारनि जा कामयाबी ते कामयाबी हासिलु कनि पिया। ऐं इन जे करे ई त मां ॿुधाईंदो हलां त ज़हर ज़िंदगी दर्दनि जो दरिया ऐं हरियाणी इन्हनि ड्रामनि जेको आहे न सभ खां वधीक सिंध टीवी वारनि खे चांस ॾिना त बाबा ही कामयाबी इन्हनि जी हितों घणी आहे। न त अॻे कंहिं वक़्त में सिंध टीवी चैनल पोइना थी वियो पर वरी उन खां पोइ दुलाब जा ड्रामा आया, वरी हाणे पंजाबेरी और वीरनि जी वस्ती बि हली रहियो आहे। लेकिन पंजाबेरी ड्रामो हिकु रिकॉर्ड ट्रोल ड्रामो हूंदो ऐं हीअ जॾहिं शूट थी ऐं स्टार्ट थींदो तव्हां ॾिसिजो तव्हां ई पाण ई चवंदो त वाक़ई हीअ हिकु बहितरीनु शाहकार ऐं मेगा सोप सीरियल ऐं वॾे स्केल जो ड्रामो आहे। इन ते वरी महिनत कई पई वञे, स्क्रिप्ट बि ज़बरदस्त लिखियो वियो आहे ऐं लोकेशन बि भली आहे। हिन में जेका कास्ट आहे उहा बि हिकु बहितरीनु कास्ट आहे। असांखे ॾींदा इजाज़त, लाइक सब्सक्राइब शेयर ज़रूरु कंदा उदासी टीवी यूट्यूब चैनल खे।